बुरा झन मानबे बेटा, अतना त पूछे ल लागथे गा, तुंहर नोनी ह दिखे म कइसने हे, बने रांधथे कि नी रांधे? हाँ, रांधे के उही हरे मौसी, एक बार शादी बिहाव हो जाही अउ लइका लोग के जिम्मेदारी आ जाही, तहां रांधे ल घलोक सीख जाही वो। त काय अभी रांधे ल घलोक नी आय गा? नहीं, नहीं मौसी, मैं अइसन नहीं कहत हूँ, बनाथे। अब कभू-कभू तो बनय नहीं ना, जला डरथे बिचारी ह। जला डरथे? मौसी, टीबी एक कमबख्त चीज हे, मैं का बताऊं। हेलो, तो संगवारी हो, हमर चैनल में तुंहर मन के एक बार फिर से स्वागत हे छत्तीसगढ़ी कॉमेडी कुक में। तो अभी देखे हो थोड़ा देर पहली वीडियो में, जेम बताइस कि कइसे मतलब काकरो घर मांगे ल जाथे कोई लड़की मन ला, फिर तो यहाँ पास हमन ला बनाए ला आना चाहिए ना साग सब्जी, तो वो बहुत जरूरी रहिथे। लड़की के सवाल नहीं, आजकल तो लड़का मन ला घलोक आना चाहिए। तो आज हमन तुमन ला ओकरे सेती हमर वीडियो के माध्यम से बतात जाथन कुछ-कुछ सब्जी बना के। आज के हमर सब्जी हरे कढ़ी। तो बूंदी के कढ़ी कइसे बनाथे तेला बताथन। तो ओकर बर तो अब सब्बो सामान तो जानना जरूरी हे का का होथे। तो एकदम सबसे आसान चीज़ हे, ज़्यादा कुछ राहय नहीं एमा, सबसे इजी तरीके से बनाबो। तो एमा अभी बतात हूँ, पहले प्याज ला काटना रहिथे ना, तो प्याज पहले दू ठो, तीन ठो, चार ठो, जतना सब्जी के क्वांटिटी बनाना है, कतना कनक बनाहू तेकर हिसाब से देख के डालहू। तो अभी हमन मतलब बनात हन थोड़ा से चार झन के पूर्ति, ठीक है ना। तो चार झन के पूर्ति के मतलब बनाबो, तो ओकर बर सामान दिखावत हन। अब तुमन ला ज़्यादा झन के बनाना है तो ज़्यादा सामान डालहू। तो प्याज ला हमन ह रखेन अभी तीन ठो रखेन, दू से तीन ठो, और ये सब्बो ला एकदम ना लंबा लंबा काटत हन, बारीक बारीक। तो पतला पतला काटबे तो का होथे कि अच्छा लागथे ना, यहाँ एमा स्वाद अच्छा आथे, एकदम मज़ा आ जथे। तो अभी तुमन ला दिखाथन पहले प्याज ला काटे। अब प्याज ला सब झन अलग-अलग तरीके से काटत रहिथे, जेम हमर यहाँ सियानिन मन अलग काटत हे, देखत हो चाकू में। तो तुमन अगर हंसिया में काटत हो तो वो दिक्कत नहीं है, और नीचे में रख के काटो ना। ओकर बाद एकदम मिर्ची ल काटत हवे, तो मिर्ची ल मतलब एमा ज़्यादा डालना रहिथे ना, याद रखू। खड़ी खड़ी डालबे तो वो बने भी लागथे, ओला तले वाला सब झन ला खाए बर अच्छा लागथे, मतलब खट्टा सब्जी में। तेकर सेती हमन ह यहाँ पास मतलब अलग-अलग मतलब मिर्ची मन ला काट के डालत हन। तो मिर्ची अब जतना झन हव घर में, वो उतना झन बर डाल सकथव, ताकि सब्बो झन खवइया हरे। तो यहाँ हमर मन यहाँ कर डाले हन लगभग छः ठन तो डाले छन। तो देख चुके हो, काट के रख चुके हन। अब हमन मेथा पत्ती जो हवय, जो कढ़ी के मतलब जान हे कहिथन, ओला नहीं डालबे तो फिर मज़ा नहीं आए। तो फिर मेथा पत्ती अगर तोर कर नहीं है तब वो दिक्कत नहीं है, लेकिन हमन डालत हन। ओके, तो अब नेक्स्ट अब टमाटर काट लो जी। टमाटर तो डालना जरूरी है, काबर कि टमाटर डालबे तभे मतलब रसा गढ़ाथे ना। तो फिर हमन दो टमाटर डालत हन, काबर कि हमन चार झन के पूर्ति बनावत हन। अब तुमन ज़्यादा बनाहू तो ओकर हिसाब से देख लो। अगर तुम्हारे पास खट्टा नहीं रही मान लो जाए, तो टमाटर ही ज़्यादा डाले लगही ना, लेकिन दिक्कत नहीं है, ये जगह हमन ह चार पाँच ठो डाले हन और काटत हन। देखत हो ना कैसे काटत हे, हमर सियानिन मन कतना एक्सपर्ट हो गए, देखो अघवा गे कटे में। त सोचा मत तुमन ह, तहूँ मन काट सकत हो, लेकिन तुमन आराम से हाथ ला बचाते हुए नीचे में रख के काटू, और उसने वाला काटे वाला घलोक दिखा देबो। अगर ये वीडियो में यहाँ तक पहुँच चुके हो तो हमर चैनल ला एक बार सब्सक्राइब जरूर कर दो, ताकि हमन ह इसने अच्छा अच्छा वीडियो बनात रहन तुम्हर मन बर। तब प्रोसीजर ला आगू बढ़ाथन और दिखाथन कि कढ़ाई में हमन ह तेल डाले हन और फोरन डाले के शुरू करथन। फोरन में पहले जीरा डाले हन, अब ओकर बाद जो खड़ी खड़ी मिर्ची रहिस हे तेला मस्त तल देथन डाल के, काबर कि ओला अलग से कतना बेर डालबे, अतने बेर डाले जाथे। और जो मेथा पत्ती जलोक रखे रहेन वहू ल डाल देना अभी। तब धीरे धीरे सब्बो मसाला डालते हुए जाबो, जेमा हमन अभी का डालत हन देखत हो आप मन, बता सकत हो। गोंदली ल डाले हन ना, जो लंबा लंबा काटे रहेन मस्त, तेला अब का करबो, एला अच्छा से खोबो और लाल के होत ले भूंजबो, ताकि गोंदली अच्छा से पक सके। अगर तुमन ला गोंदली ला फास्ट पकाना है, टाइम बचाना है, तो थोड़ा सा नमक डाल दो, ज़्यादा नहीं, थोड़ा से, ठीक है ना। तो ओकर से जल्दी मतलब लाल हो जाही तुम्हार मतलब गोंदली ह। गोंदली लाल होए के बाद का करना रहिथे, कुछु नहीं, बस टमाटर ला डालना रहिथे, जेला हमन एकदम पतला पतला बारीक काट के रखे रहेन नहीं, तेला डाल दे मस्त, और ओकर बाद ओला खो दे, जेला थोकनुक टाइम लागथे, ज़्यादा बेर नहीं लागे। अब यहू ला अगर जल्दी करना है तो थोकनुक नमक यहू में डाल दे, तो नून ला थोड़ा थोड़ा डाले जाथे, तेकर बाद हल्दी पाउडर ला डालबे, वैसे मतलब सब्बो मसाला धीरे धीरे करके डालत जाबो। धनिया ल डाल दे हन, एकर बाद अब हमन डालबो नेक्स्ट मिर्ची पाउडर घलोक डाल देथन, ताकि दिक्कत ना हो ऐसे करके। तो सब जितना भी अब मसाला है सब ल एक साथ डाल दे, ओकर बाद ओला मस्त से खो दे और ओला थोकनुक टाइम दे, काबर कि थोकनुक टाइम देना भी जरूरी है। तो एकर से का होथे, स्वाद मस्त आथे और हमार मसाला जो है अच्छा से भुंजा जथे, अच्छा से पक जथे। अगर तुमन ला हल्दी ल जल्दी डालना रही तो हल्दी ल जल्दी भी डाल सकत हो। अब देखत हो यहाँ पर हमन नमक ला डालत हन, तो नमक तुमन अपन मर्जी से मतलब थोड़ा थोड़ा डालत रहे करो, जितना बेर जैसे जरूरत पड़त रहिथे, लेकिन इतना भी ज़्यादा मत डाल दो कि मतलब घर के मन चिल्ला डरही। तो अपन स्वादानुसार डालना रहिथे नमक ला, ओकर ले ज़्यादा नहीं। तो अब ओकर बाद थोड़ा सा एदे मसाला डालत रहिस हवय हमर सियानिन ह। त देखत तो हव, मतलब, कइसे बनात हन। अभी पूरा इहाँ तक ले अभी हमर पूरा, अभी तक मसाला बस तैयार करे हन एकर। अब मसाला अभी ज़्यादा कुछ तो कामेच नहीं है, अभी तक कुछ काम करे हन का? नहीं, फोरने बस तो बनात हन अभी तक ले। अब एम का करना है, लास्ट में दही ल डालना है। अगर तोर कर मही है तब वो दिक्कत नहीं है, लेकिन दही डालबे तो ज़्यादा बने रहिथे। दही ल डाल के मस्त खो दे, अउ ओकर बाद एला अच्छा से, मतलब, गरम कर। अब आगी के ताव ल बढ़ा दे, अउ एकर बाद फुल, मतलब, पानी डाल दे मत, अउ गरम कर दे ना। जब तक नहीं डबकही तब तक, मतलब, कुछ करनाच नहीं है। तो एला बस डबकाना है। तो डबकाए बर कम से कम 4-5 मिनट तो लागबेच करही। अब देख, डबके के शुरू हो गया ना, बस अब बनेच के, मतलब, पारी आ गे हे। अइसने जब डबके के शुरू हो जाही, तब तुमन ला का करना है, बूंदी ल डालना है, जो हमन दुकान ले खरीद के रखे हन। अब बूंदी कार बनावत हन, कार कि घर में तो कुछ साग खरीदे नहीं हन, तो दुकान के ही साग ला खरीदे हन। तो बूंदी ल, मतलब, डालना है ये जगह, अउ कुछ नहीं करना है, बस डबके के शुरू होइस तब डाल देन ना। अउ एकर बात याद रखो कि बूंदी ल ज़्यादा बेर के लिए नहीं रखना है। बूंदी अइसे में पूरा सब्बो भी मिक्स हो जाही, घुल जाही, पता नहीं चलही का साग बना होते हैं। त उसने नहीं करना है, त का करू, बस बूंदी लास्ट में डालू अउ 2 मिनट बस अब रखू ढक के, ओकर बाद उतार दू। तेकर से पूरा पक के रेडी हो जाही। तब हमर सब्जी पूरा चूर गे, अउ मोर कहानी पूर गे। अब हमर सब चैनल ला सब्सक्राइब कर दो, घंटी ल बजा दो, जे हमन तुहर बर इतना मेहनत करत हन, आगे का बनाहू तेल बताओ।